छत्तीसगढ़ म नवा शिक्षा सत्र शुरू हो गए हे। नवा सत्र के पहली दिन कांकेर जिला के पुलिस अधीक्षक केएल ध्रुव धुर नक्सल प्रभावित आमाबेड़ा के तुमसनार गांव पहुंचिस। एसपी ह लइका मन ल तिलक लगा के स्कूल म प्रवेश कराइस अउ शिक्षण सामग्री बांटिस। एसपी ल अपन बीच पाके लइका मन अब्बड़ खुश होइन। नक्सल प्रभावित तुमसनार म शाला प्रवेश उत्सव म शामिल होए पहुंचे एसपी केएल ध्रुव ह कहिस, नक्सल इलाका म शिक्षा के अलख जगाना बेहद जरूरी हे। अउ कहिस के हर समस्या के हल होथे अउ नक्सलवाद के हल शिक्षा हे। उहें, एसपी केएल ध्रुव जब लइका मन के बीच पहुंचिस, त ओखर अंदर के शिक्षक जाग उठिस। एसपी ह बताइस कि पुलिस अधिकारी बने के पहिली ओहा शिक्षक रहिस। एसपी ह लइका मन ले ए दौरान सवाल भी पूछिस अउ ओमन ला कहानी भी सुनाइस। स्कूलों में शाला उत्सव मना रहे हैं, एक त्योहार जैसा माहौल होता है। नए बच्चे आज पहली बार स्कूल आते हैं, तो उन बच्चों को प्रोत्साहित करने के लिए ही आज तुमसनार यहाँ आया था। और जैसे कि अभी आप देखे हैं कि सभी स्कूल के टीचर और बच्चे यहाँ उपस्थित हैं और एक बहुत अच्छा माहौल है। बच्चों को बस सिखाने की ज़रूरत है, ये सब यानी कि काम बखूबी हमारे शिक्षकगण करते हैं। अंदरूनी क्षेत्र के गाँव को बच्चों को स्कूल तक लाना, ये जो यहाँ के जो शिक्षक होते हैं, प्राचार्य होते हैं, आज यानी कि पालकों से ज़्यादा इनकी भूमिका होती है। ये लोगों को प्रोत्साहित करते हैं और बच्चों को स्कूल तक के लाते हैं और नियमित स्कूल आए, इसके ये उसको मन में एक भावना पैदा करते हैं। कांकेर एसपी ला अपन बीच पाके इहां के ग्रामीण मन के चेहरा म खुशी नजर आइस। नक्सली मन के दहशत म जियत ग्रामीण मन म पुलिस अधीक्षक के आए ले उम्मीद के एक नवा किरण नजर आइस। कांकेर ले डिजिटल रिपोर्टर दीपक कुमार पूड़ो के रिपोर्ट।